नाज़रीन कराम अस्सलाम वालेकुम आदाब। अथ कामिन अथ रोट प्रोग्राम है तुहद मेज़बान नज़ीर गनाई तुहदिस खिदमतस मज बेक लट हाजिर। नाज़रीन यम प्रोग्राम के वसादत मुख्तलिफ आर्टिज़नन यथ प्रोग्रामस में दावत दिवान तो ख़ास तौर से तिमन क्राफ्टन मुतलिक कथ करान यम GI टैग सेंटर आमत अन्न। ख़ास तौर से जम्मू एंड कश्मीर गवर्नमेंटन यह तिस पहल कर कि यम तीम क्राफ्ट यम कित कन गसन फर्दर प्रमोट। तो हमने इस प्रोग्राम को जब स्टार्ट किया तो बहुत सारा ऐसा फीडबैक आया कि इस प्रोग्राम को आप मल्टीलिंगुअल भी बनाइए, बाहर से भी लोग इसको देखते हैं और उनका भी ये खासा फीडबैक है कि हम इस प्रोग्राम की वसादत से बहुत सारा क्राफ्ट के बारे में सुनना चाहते हैं, जानना चाहते हैं। तो जब आप इन क्राफ्ट्स की बात करें तो आज जो आर्टिज़न हमारे प्रोग्राम में है ये एक बहुत बड़े मास्टर आर्टिज़न है। कई इनामात से इनको नवाजा गया है और हालिया में ये श्रीलंका के दौरे से भी वापस आए जब प्राइम मिनिस्टर मोदी वहाँ पे थे, तो इनको वहाँ पे भी जाने का मौका मिला। महबूब अली बेग साहब का ताल्लुक श्रीनगर डाउनटाउन से है और ये सोजनी क्राफ्ट से ताल्लुक़ रखते हैं। सोजनी क्या है, सोजनी क्राफ्ट जो है इसको कब GI टैग में लाया गया, उसके बारे में आज बेग साहब से बात करते हैं। बेग साहब सड़ा शुक्रिया सैनिस प्रोग्राम में जिन खतर तो सड़ा खूबसूरत शाल तुम वनकन तो यह पाने बनोमुत। अच्छा तो अकिस आर्टिजनस वारिया कम सादत कि सह कर पन बनोमुत बराबर पाने यूज वारिया कम मौके बिल्कुल सोजनी अगर कत करो तो सोजनी क्राफ्ट क्या अगर ना आम फहम लफ्जन मज वनो सोजनी वन सुसनी सती करना। अच्छा सोजनी वन सुसनी सती करना। 5 टेबल सह बन पोश 5 दित पेन पारे सही यूत मज अत यूत सफर मज यूत फैसल मज 5 टेबल सह बन पोश सुई पोश बन 5 दित रोज अडलुक तथ वन सोजनी यूत मज बगत गेप सफर यूत अते पे ग सोजनी स्टार्ट 5 टेबल सह बन 5 दित पेनस पारे जनाब तथ वन सोजनी। तो ये सोजनी पश्मीनस पे पश्मीन वन तो ये प्रोसेस क्या कित कन गसान वो अत अलग अलग प्रोसेस अत छपाई वोल करान यह पत वातान अस नश गो अगर अस मानो अत 10 फैमिलीजन अमुक पन रोजगार मिलान अगर लद्दाख पे स्टार्ट ग अगर सोजनी कार निमो यह पत वातान अस नश गो और मतलब ये लद्दाख पे आव पे लद्दाख के तिब्बत बेल्ट पे पश्मीन ये आरी वन जन GI टैग पेवान GI टैग मिलमुत अत जनाब अत थोड़ा बहुत मुहिम थोड़ा बहुत वन चाइना वन सोन ब्या कंट्रीज में सोन पे दिल्ली मज मुहिम पे गो सोन बरादर तो बे गई हैंडीक्राफ्ट नफर तथ जून मुहिम तुस मतलब कशरिस हकस मज कशर वरासत पश्मीन ये वन JR वन गसान अजे पे स्टार्ट पे सान माज बेन कतन वाज अलग यम बाकी येन बनन वल प्रेस करन वल डाई करन वल अत पन पोस निवान सारी तम पे मतलब नक्श बनान वोल यह अलग नक्श खनन वोल वुड कार्विंग इथे अत नक्श खनन वोल यह अलग छपाई करन वोल यह अलग डायर करन वोल यह अलग दोब यह अलग पे तम पे वातान अस नश लगे शालस मतलब रेत त कामि 5 वरियन त मोकलिस कह शाल ब्रो 5 वरी लगे यह डिपेंड कर कूचा करो यह काम पे वन अच्छा कूचा करो मे दोप 15 रेत त लगे 5 वरी त लग मोकलिस कह सेहत वेत गो अत दौरान गि कह डिफिकल्टी पे अकिस शालस अक्स नफरस काम कर कि इत साइन पेन कुन इथे कन सजन तुन तुन साइन अलग मोन अलग इथे कन ये बिहन अक्स नफरस क्या अम्स कर सारे अलमत अत दौरान गमिस गसन कह यह क्या आम नफर पे वन कि मतलब ये अत लग सुद ना इत साइन तुंद यह ना अलग यह साइन मे दोप इत पेन इथे कन सजन अगर ब्या नफर अत बे सह बह वन बहुत थोद कारीगर ना सह मान खुद बेहतर कर मगर अत रल ना कह तो ये सात पे अत गई अम पे गसान यह दबिश अम पे गसान दबिश सो कार्रवाई पे छालन तो प्रेस कर ये कन गसान शाल तैयार चाहे पश्मीनस पे यह सोजनी गि या पे कनी कह शाल अत कन लेवल पे शाल वातान। तो उसके बाद बेग साहब चूँकि अब जम्मू एंड कश्मीर गवर्नमेंट की तरफ से बहुत सारी काविशें की गई कि अस अनो GI टैग तो GI टैग जियोग्राफिकल इंडिकेशन आज GI टैग अन्न सि गई कि अकिस आर्टिजनस गई
वही राहत मिले कि अमिस ज्यादा चिक चिक पेवान करन कहीं अकिस कस्टमरस ते कॉन्फिडेंस कि बह हसा वह असल चीज हेवान कि अत टैग हन एज एन आर्टिस्ट क्या तुम बसान बहुत पान ते आर्टिस्ट मतलब अख चीज ये सात शाल निवान या मतलब तमिस मिल जे टैग मानिए गो अमिस मिल अमिस चिक चिक पजे कर कह कि यह ना अत लिखित यह स्कैन अत वन सोद ओतन पे अमिस कसम कसम कर होस दपान ना बह मान चे 10 शीट ये हुत वो सह कस वो कन वोल मतलब मुतमईन हेन वोल गो क्या मे हसा अगर मे रोपये 10 न्यू मे न्यू रोपन 10 चीज सही तथ जे टैग मे अत मिलान सोरे खसान स्टोरी कूत काल लोगुस क्या रीशम स्टेबल अत सारी स्टोरी वन अत ज्यादा चिक चिक कर अगर कस्टमर अत जे टैग किस बार कोड अत जे टैगस सी बार कोड हना तो अत बार कोडस कर सह स्कैन तो यह स्कैन कर यह कस्टमर हे सोदी अमिस वेबसाइट पे गत अत आर्टिजन डिटेल वनकन यह कह चीज कह ति शाल यह लगित टैग लगित यह डिटेल नेर सारी अत नेर यह हैंड वोवन यह मशीन वोवन यह कम आर्टिजन बनोमुत तो यह सारी डिटेल नेर उससे आपको एज अ कस्टमर ये कॉन्फिडेंस भी आ जाता है कि जो आप एक एक्सक्यूजेट एक प्रोडक्ट लेते हो, ख़ास तौर से अगर आप आर्ट कलेक्टर हो तो आपको पता है कि मैं कौन सा शॉल या मैं कौन सा प्रोडक्ट ले रही हूँ या ले रहा हूँ, तो उससे आपको एक कॉन्फिडेंस भी मिलता है। आप आर्टिजन से डायरेक्टली इन्वॉल्व होकर डायरेक्टली उनसे बिजनेस करके ये सब चीज़ें आप इन्वॉल्व कर सकते हो। यम साथ बेग सब यमन टैगन हज कत करान जाय टैगन हज क्राफ्ट डेवलपमेंट इंस्टीट्यूट सह इदार यतन यम चीज गसान यतन यम टैग गसान तो तहफुज तथ मज वारिया काम करान तो कित कन तुम आर्टिजन पनुन यह माल जी टैग खतर दिवान वो क्या फरमो पेवान और गसन अफसर पन्न तरफ ठीक मतलब तक 10 to 4 ड्यूटी यह ड्यूटी हुमन मतलब हेरमन इथे कन बन यह गो सामान चेक कर मतलब महबूब साहब अमिस पीस हाथ कर चेक अमिस चेक कर लेवल फार्म नीन अत बाज अमिक फोटो नीरान तथ फोटोस पे अत कत रंग अत कुछ नक्श अत कुछ कपुर पे 50% वन 100 वन मतलब करान पे चेक तो हिर मशीन अगर 50 पे क्या अगर 50 वो यह द्राव कवि यह खस हर शाल रिजेक्ट कर यह और तम ग टाइम जाय सह टाइम बचान अतनस अगर यह काबिल हर खान यह खल और बिल्कुल गो युस आर्टिजन पदमे 50-60 वरियो पे अत क्राफ्ट सम कर पता पश्मीन कुछ वोनान पश्मीन सह कम हिसाब गोडनिच लेवल तमें करान तहफुज मे वन अर्ज कोर मे यह पे थवान माल हिसाब कह नफरी अगर नगद 2 हथ कर तमें हिसाब नफरी थवान गोड कर मेजरमेंट यह स्टूल यह मफलर यह शाल यह 100 गोज 2 गोज यह 3 गोज यह कुछ शाल यह लिखुन अत पे कर साइन अगर अत कुछ किस्म कह कमी ना कुछ किस्म क्या गई क्लेम हेरमिन कह यह मेस दस्तखत कर मतलब फलान टाइम कुस जजमेंट कर मतलब अत शालस कम कर सिलेक्शन कम कर तथ मे नाव लिखित ये फलान नेशनल अवार्डी महबूब अली बेग ये सिलेक्शन कर जवाब थोत मे दिन अगर हूर खुदा दिन गसान कह मगर अगर अत जवाब तलबी अच्छा मतलब अगर मतलब 3 गोज क्या लिख यह लकुट शाल जवाब तलबी गो जवाब तलबी मे हमिश कह हमिश वो पे 100% ना बाकी जवाब तलबी तहफुज वाले अत टीम क्या पे टीम मतलब सारी नेशनल अवार्ड ये मतलब सोजनस मज इथे कन पेपर मशीन मज डून सारी तकरीबन वन तुम क्रीम ये सिलेक्शन करान पे बेहान मतलब 4 नफर या 3 नफर बे माल हिसाब यू माल तमें हिसाब करान तमें हिसाब बेहान तो महबूब साहब सोन टीम गुमुत तुहंदिस कारखानस पे तो तत तमो विजुअल्स कर कैप्चर कारखानस मज मुख्तलिफ आर्टिजन तम कर तो यह तुहद वीडियो चलान यह क्या तकरीबन गमत ये अम ब्रो हो यह अमुक सिलिक ये सम करान यह तकरीबन गम 2 हथ वरी पेठ अच्छा तह निश निश मौजूद तुहद जदन हुंद बड़ी बब तह कर तम नेशनल अवार्ड अच्छा पे फादर तम निमुत शिलूप गुरु तह नेशनल अवार्ड पान मे निमुत बरादरन निमुत वो पे पूनस मज माल वुचान अगर अस मतलब मानो कम काल गो अस आव शाल तम रिपेयरिंग कर
मतलब इस गोद क्या गाड़ी में गोद मान पे पुस तमिस ठीक कर सह गई वारिया खुश अगर तमिस 100 मत तम 100 तुम करो यकीनी कह तम दी 10 अच्छा मे अस लोग तूत टाइम कह ऐ गई शाल ठीक अस गई खुशी क्या बड़ कत यह चे दिमुत सान नश अमि किन द्राव अत यह रंग अत अस थोमुत मौजूद क्या तह करो इस्तेमाल अस थोमुत ये गई हवा यह गर्द खेवान शाल गर्द खेवान अगर सुई डाई दोबारा करो सह गि कह तो तुहस कारखानस मन वनकन तुम कारखानस मन बिहित रेडियो हूं साइडस तो अत रेडियो ते बोजान अस पे ध्यान अथ कुन रोजन अच्छा ध्यान पे अथ कुन रोजन यह तुम शिलब्रो अवार्ड हावान सानिस टीमस तो यह लकीन तुम शाल वनकन सह तो दोम चीज तुम क्या नई बच्चे नई आर्टिजन या नो पूद तह निश वो क्या चीज हेचने अत मतलब अत ग कमी पान ग क्या वस दौर मिशीन दौर चलान मिशीन दौर सर दव दव पे जनाब अत कर डायरेक्टर साहब यमो कर स्कीम कारखानदार स्कीम कारखानदार स्कीम अत मतलब लड़की 10-12 मुख्तलिफ इलाकन पे तो अत इंचार्ज सह सान 10:30 बजे गि सान गर हाजिर 4 बजे तान वुचान सह मतलब तम कर हाजिर कम अगर नफर 2 अमिस हवा इत स्कूल अटेंडेंस करान इथे कन यमन कर मे हावन 10 पे 4 तक यह कित कर। तो दोस्तों जम्मू कश्मीर गवर्नमेंट की तरफ से और एक जो है स्कीम राइज की गई जिसको कारखानदार स्कीम कहते हैं। इट्स अ स्कीम विच इज़ मोस्टली रन बाय मास्टर आर्टिजन्स एट देयर रेजिडेंस। तो महबूब साहब भी अपनी रेजिडेंस पे ये कारखानदार स्कीम देख रहे हैं। तो कई ऐसे नौजवान जो है उस स्कीम के अंडर ये क्राफ्ट को सीखते हैं। तो उसी तरह से पेपर मैशी आर्ट में भी, इनफैक्ट वागू वीविंग में भी ये कारखानदार स्कीम डिपार्टमेंट ऑफ हैंडीक्राफ्ट्स एंड हैंडलूम की तरफ से दी गई है। तो तोशा बासान यह GI वनकन बोल बाला गवर्नमेंट ऑफ इंडिया की तरफ, जम्मू एंड कश्मीर गवर्नमेंट की तरफ, तोशा बासान अम सत आई अख नो जत जू पे यथ क्राफ्टस तीत गई मांग वो टैक वाली पोषण कि यूता मांग मालस डिमांड जबरदस्त डिमांड तक मानियो तुम कह अगर तुम अत सीढ़ी और दफ्तर यू यम सात माल ग कूत रश मतलब प्रत कह पीस मतलब आर्टिजनस थोमुत जुमा दह तो कर सा 3 पीस आर्टिजन तमिस 3 पीस अन जुमा दह सह 3 पीस अलाव हे अनित कि पान आर्टिजन तमिस हेकान गि हुमन पेवान यमिस मतलब यह मतलब यूनिट तिमन पेवान 20 पीसन कम से कम मगर तथ तिमन पेवान डेट सह गो रेत वाद पत तमिस जिक्र हु मांग चर नेरान कम तो अत पे गवर्नमेंट सत तुंद वसात अपील करान कि अत थोड़ा अगर मशीन 2-4 गस लगनी अच्छा मालस गि मतलब लुकन इन ग आराम ग आसाइश ग वो आर्टिजनस अगर सह माल त्रेवन अथ मे अगर आर्टिजनस मोक करान असली मेन आर्टिजन कित बच आर्टिजनस अगर अत मतलब आर्डर आव मतलब अम्स पीसन 3 अगर अमिस पीस 10 पे दस पीस 10 अमिस आव फोन पीस यह कर पीस 10 वसूल मगर अत मत रहा अम्स कह अत त्रानस 3 यह गोस न कह अगर आर्टिजन मोक अम्स मोक सोरे कोर गवर्नमेंट मतलब तमाम अथ पान पुन टोट टाइम अत करान जाय गि फोन तह वोत पीस 7 पीस 50 कर चक पी कट पे पान था पथर ग कुन गोर इनफैक्ट अत पे करो कत मौक मिलान पे यह पन क्राफ्ट डिफरेंट लेवलन पे वातान खतर तो गवर्नमेंट खास तौर पर कोशिश कि गसन स्ट्रीम लाइन गसन चीज मगर तम पे काउंटर फीटिंग गसान तम पे मिलावट गसान तम पे कह तिथ यम क्वैक्स तम सड़कन पे डल बठन पे कह तुथ माल अमृत माल कनान यम सह क्राफ्ट गसान यह तो when you talk about Sozni is not just a piece of needlework. It's a poetry written on the pashmina. It's a centuries-old legacy that goes and that tells you the story of these artisans, the crafts, the Kashmir legacy. And today we are very glad to have with us a master artisan, Mahbub Ali Beg. Mahbub Ali Beg was recently called to Sri Lanka when Prime Minister Modi visited, and immediately Prime Minister Modi has been donning all these pashmina and carnivals, and he was told कि आप वहाँ पे आके ये पश्मीना को दिखाइए, ये सोजनी क्राफ्ट को दिखाइए। तो श्रीलंका मज आयो तो रिसेंटली बुलाव ना तो क्यों थ्रू तत
वारिया असल चूंकि तुह ब्रोटी तत प्राइम मिनिस्टर डेलीगेशन पत सूझिक मतलब आर्टिजन तौर कि वजह अमे सुन कमाल अच्छा यह कहान कि अमे वात बह ओत अगर मानिम मे पोर्मुत यूत कह मगर बह 10-15 कंट्री बह आमुत मतलब यथ मे न्यूयॉर्क हॉलैंड ऑस्ट्रेलिया दुबई जेनीवा स्विट्जरलैंड जेनीवा बराबर मगर अमे न्यूज तौर तत हावन कि कित तिमन यकीन गसान कह कि मतलब कर यूथा कर यह मशीन ये सात तुम इंटरनेशनल फोरमस पे GI टैग कत कर अच्छा तत क्या रेस्पॉन्स अम बगैर अंदानी अगर तुम पज पे शाल nin वोल सह नी अम बगैर नी कह सू रीजन सू हु बड़े मांग चर अच्छा तत मतलब CJ वन तत पे अमे मूजूब नफर हुर्रावन अगर उस नाग हाथ ना वह क्या माल वाल माल यह माल ना अम बगैर यह तुम गो त्रोवस ना ये नीर तेले मगर गो सह ग नंबर तमिस यून बिल्कुल बिल्कुल नाजरीन जिस प्रोग्राम की वसादत से कल मेरे को मौका मिला इनकी फैमिली में जाने का और इनके आर्टिजन्स बरादरी के बाकी सारे लोगों से बात करने का, तो एक होप मेरे को ये भी मिली कि आर्ट ख़त्म नहीं होगा। दे आर वेरी होपफुल कि बहुत सारी जो काविशें की जा रही है गवर्नमेंट की तरफ से या सोसाइटल लेवल पे, अब लोग बहुत शॉल्स यूज़ कर रहे हैं, सोजनी को बहुत ज़्यादा बढ़ावा दे रहे हैं, तो इनका ये दे आर वेरी होपफुल दैट दिस क्राफ्ट विल ग्रो और मरहलों में ये क्राफ्ट जो है बढ़ता भी जाता है। और जब GI की बात करें, क्राफ्ट डेवलपमेंट इंस्टीट्यूट को भी बहुत ज़्यादा अब फैसिलिटेट करने की ज़्यादा ज़रूरत है, कई मशीनें ऐड करने की ज़्यादा ज़रूरत है। तो यस पे वन कि मशीन ऐड करने की ज़रूरत, तो दोयम चीज़ डिमांड बढ़े वो अगर पते यह क्या वो अत रिटन सोरे लिखित यह अथेंटिक अमिस मा कसम जरूरत कर कहीं ना क्नन वलिस ना परेशानी मोकले अम सह क्नन नबर अमृतसर शाल अनान यह तथ मुकाबल पे योर अत कर मशीन दौरस मज तम हफ्तस थवान डिजाइन हफ्त पे ब्या अमिस मशीन दौरस मज लड़ान सड़ तो लड़ो त। अच्छा बेग साहब वो सपोज तुम वरियन मज करो तुम माल करो GI टैग बगैर यह मार्केटस मज माल सह वजह कह नफर गो अमिस पश्मीन या अमिस सोजनी GI टैग बगैर अमिस कित दपो ऑथेंटिकेट कित करो वो सह वजह मे वन अत गई मांग ये खरीदार अवेयरनेस अत गई खरीदार तक गई खबरदार हेन वाली गई खबरदार क्या अत कर गवर्नमेंट तक बड़िस पैमानस पे एडवर्टाइज कि GI टैग गो क्या यह कत मिलान कित मिलान क्या एडवर्टाइज गई अम सह बढ़े मांग यम शाल नुन तमिस मा पुरुन अकिस बेस कहीं सह दुकानदार फिर अत कर स्कैन अमिस ना सारी स्टोरी अमिस अम पे कत कर अलबत् अगर अमिस रोपये 10 पेन हुरियामान पेवान दिन तम अमिस हुरियामान लजम ये चीज़ सही आए तथ रोपये 10 अगर वन 10 तम लजम इत कन कारीगरस पे सैनिस आर्टिजनस बेचारस पे गसन वस्तकार नश पे ना यह अथु कह वह क्या गारंटी वह क्या हायस वह तुम पन्निस नावस पे पाने गो जुमा दो गो 1 पीसन 3 टैग त्रुन तमिस मा वन तमिस खरीदार कशर यस हेवान तमिस मा 3 पीस ये ग कुन जाए टूरिस्टस गई बेस ये तथा पाने बेचार अगर रोपये 10 तमिस 12 मिलनस क्या मगर पन्ने 10 मिलान एजत अत मतलब चिक चिक कर यह ना हु यह चुस कर पन्ने 10-15 मेजस वन तह मगर पन्ने 10 मेज यह मेजस एजत। तो एज एन आर्टिस्ट ये सात कैंसन इलाकन मज गम क्या इलाक आइडेंटिफाइड इलाक तो पे वुचान तो यह नकली माल कन्न वारिया दुख गसान वो अगर तुम महल मज दुकान मज अच्छा वारिया असल नाव आसान लिखित दुकानस मगर ये अंदर तत ना आसान यह कह बनो यह मे दोपुस मे पान अत पे डायरेक्टर बाकी सम अफसर कत कर बिस्कुट डब 10 रुपये वजह कह मगर लिखित अत बिस्कुट डबस पे कूत 10 रुपये लिखित यह कत बनो कत कंपनी मज बनो कत बनो इथे कन वन हुमन अगर तुम वन यह अमर यह गोस गो मशीन माल गोस गो बंद यह गि कह मगर नंबरिंग गि अत गि नंबर यह मेड इन यह हैंड मेड कि मशीन मेड हुमिस आई ना वत इस हैंड बनावान अमिस आई द्राय ना बेचारस वत ये तमिस मे जे पे द्रायस वत अमिस कसम कर कि हम रोज पन कन तन या मत कन तन तथ आव वन यह मशीन अत यह हैंड कह मशीन
नाव वारिया असल नाव आसान लिखित बोर्डस मगर इस अंदर आसान तत ना आसान अच्छा ब्याख चीज युस कस्टमर वन कि यह शाल बस दिमे पत सर्टिफिकेट अख सर्टिफिकेट यी ऐ दिन यह अथेंटिकेट या ऑरिजिनल शाल सह कत हदस तान किन सह ओतान गसान वो यन पे टैग पे पे अम ब्रो गसान दिवान सह मतलब वन कुछ कुछ एमरजेंसी मतलब टैग वालिस पे प्यारुन रेत यह मा हुचम्स खरीदार प्यारान अमिस पे गसान सदन ब्याख लैब ये CDIA तो तक कल वल तम हेकान तम अथान सच मजबूरी तो यमिस यह सर्टिफिकेट अगर नेरस तम दिन हटमुट पाने कह हटमुट सह नेरस अद क्या हुन हुत पे हुत कम वन अपलोड कर अकिस यह अपलोड कर वल अलग पन पन तथ मत तिम बत खस फुर्सत कहें मतलब तिम मिस मान खुद चोर कम तिमन हेर तिम मोकल पाई GI टैग इशू कर जबरदस्त तिम बिचार कहें मज वो बत खेवान यह पकिस यीचा मांग यह पे शोर आर्टिजन कूता गोमुत वन अवेयर कि मे पन GI टैग लागुन पन्निस क्राफ्टस बह अगर तुम सारे वोत क्या चूंकि तुम सारे वोत कह मगर वातान वोल तुज कम क्या टीवी ये प्रोग्राम यह वुचमो यमिस अवेयरनेस मतलब यमो घर बिहित पन वुच ना ना क्या ये बस मे क्या कर बह क्या पन्निस पानस जुलूम बह गना चीज सही बह कन कन वोल सही बह क्या वन क्या कर टैग पे यह वुच पाने अगर रपे 10 कमत मे वो गोड़े 15 तरन वन तमिस बिचारस कह तमें मगर अत वो वन कह कल थवन ना ना सह अजत सान कहीं अजत जिंदगी बसाए। दोस्तों जब आर्टिस्ट्री की बात करें तो जम्मू कश्मीर में कई ऐसे क्राफ्ट्स हैं जिनको GI टैग का दर्जा दिया गया है। तो सोजनी तुथ क्राफ्ट ये GI टैग दर्ज मिलो तो महबूब अली बेग साहब यह ताल्लुक डाउन टाउनस डाउन टाउन हब ये क्राफ्ट्स या ये चीज़ बिकॉज ऑफ दी अराइवल ऑफ शाह हमदान तो तिहद सादात तम रहमतुल्लाह तम आए योर आए तो यह वन कि तमो सह बढ़ो यह क्राफ्ट तो तुम वन कि तुज फैमिली सह काल पे अकिस ब्रदरस बेस्ट आर्टिस्ट ऑफ द अवार्ड मिलोमुत फ्राम लंडन तुम बसान वनकन मुख्तलिफ इदार क्राफ्टन पान तह बढ़ाव दिवान वो सारी पन पन रंग कर मगर बस वन ये सात वो कारखानदार स्कीम अम्स बढ़ो ना बे वापस शौक अत आई वह द्राई दिन हेचन बे गवर्नमेंट पोस मतलब 15,000 या 15 दिन 2,000 दिन क्या दिन इन गई पोस बे अच्छा गो ये गवर्नमेंट कर द्राय ना अगर मीन मे नश मे हेचन पोस बह कत दोनों चीज मैं कर कहें ना तमो दोप दिमो पोस ये गवर्नमेंट कह चीज कर पज पे गुक दिमो अगर रपस 5,000 6,000 दिमो हुमन दिमो हेचन इन सुबह स्कूल गसान 10 पे 4 हेचन तो गो अकिस नफर कम हेचन गमिस मिलान स्टाइपेंड या तमिस मुआवजा मिलान बराबर तो मास्टरस मिलान हेचनावान तमिस गवर्नमेंट कोशिश कि कर प्रमोट इन क्राफ्टन मटीरियल लगान सह दिवान गवर्नमेंट अच्छा मतलब रॉ मटीरियल तमिक पोस दिवान गवर्नमेंट बाज़ाब्त वोचर वोचर सही कस उन क्या तो आखिरी सवाल खास तौर से प्राइम मिनिस्टर या क्या बड़ एक्टर युथी शाल वलान चाहे कईनी शाल सोजनी शाल तुम बसान अम फर्क पे जबरदस्त वो गम सारी नजर इत कुन हीरो कह लगान तमो लग जैकेट अस चीज कम वार मतलब अत कुदरती आसान यह गॉड गिफ्ट कस बिल्कुल। तो ऑन दैट नोट विल एंड दिस प्रोग्राम हियर। दैट वाज महबूब अली बेग द मास्टर आर्टिजन फ्रॉम कश्मीर। और महबूब अली बेग साहब जो है इन्होंने सोजनी क्राफ्ट को बहुत ज़्यादा खदमात अंजाम दी है और जिनके लिए इनको हाईएस्ट अवार्ड्स से भी नवाजा गया है फ्रॉम जम्मू एंड कश्मीर गवर्नमेंट एंड फ्रॉम गवर्नमेंट ऑफ इंडिया। और सोजनी क्राफ्ट को आगे बढ़ाने के लिए इनका मानना ये भी है कि ये GI टैग जो है सिमत में ले जाएगा। तो अगर आप कस्टमर हैं, अगर आप सोजनी और कहानी या किसी भी क्राफ्ट को यहाँ से हासिल करना चाहते हैं तो आप वो इन आर्टिजन से लेते हैं और इनसे डायरेक्टली वो लेते हैं और ये GI टैग का आप ख़ास तौर से इस्तेमाल करना सीखें। और महबूब साहब तो आयो सैनिस स्टूडियोस मज तुम वोनू अत क्राफ्टस मुतलिक तो तुम दिसो जानकारी सानिस नाज़रीनन तम खतर सड़ा शुक्रिया। मेहरबानी।